भैया, इसमें कितना टन है? 8 टन। ओ हो हो हो, 8 टन माल हे संगवारी हो। बहुत नुकसान होगे बेचारा मन के। अब माल ला एमे ओमे। खून है क्या वो? जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग में। तो अभी हमन मंडी जाए बर निकले हन, ये देख सकते हो मेथी लेगत हन मंडी। और यहाँ हमर गांव के बाजू में हादसा हो हे, एक्सीडेंट। ये वही पॉइंट हरे, यहाँ ना महीना 2 महीना में हमेशा, आप मन एक वीडियो भी देखे हो, एक ठो यहाँ ये सामने रोड के पार पलटे रहिसे, ओकर बाद अउ पलटे रहिस, तेला मना कर दिस बनाए बर वीडियो। तो अभी हमन हा मंडी जात रहेन त ये देखेन त ट्रक। खून है क्या वो? तो कैसे हुआ भैया, थोड़ा सा जानकारी दो तो। जानकारी दे रहे भैया। वो क्या है इसमें, तोस है क्या? हाँ, तोस है, तोस। कहाँ से आ रहा था गाड़ी? एमपी से आ रहा था। कहाँ जा रहा था? उड़ीसा। उड़ीसा जा रहा था एमपी से। संगवारी हो, हिंदी बोले ल धर लेता हूँ, भैया मन हवय ना, त तोस के गाड़ी हरे, देख सकत हो, तोस भरा हे, एमपी ला आवत रहिसे, उड़ीसा जावत रहिसे। तो कैसे हुआ भैया, थोड़ा सा बताइए, क्या आ गया, कुछ गाड़ी वगैरह आ गया कि? सामने से ट्रैक्टर वाला, ये इधर से ट्रैक्टर वाला क्रॉस कर दिया था, इधर से मोटरसाइकिल वाला आया। इधर से ट्रैक्टर वाला आया, इधर से मोटरसाइकिल वाला आ रहा था। आप लोग इधर से आ रहे थे? हाँ। मोटरसाइकिल वाला ट्रैक्टर के सब ठिकाया। हाँ। यहाँ आके गिरा। हाँ। तीन जन थे मोटरसाइकिल के। अच्छा। वो रोड पर आ गए यहाँ। हाँ। यहाँ से गाड़ी क्रॉस तो होती नहीं। हाँ, हाँ, हाँ। वो तीनों को चढ़ा देते अगर गाड़ी नहीं फेंकते तो। उनको बचाने के चक्कर। बचाने के चक्कर में गाड़ी नहीं चढ़ी। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। तो संगवारी हो, किस्सा का हे, मैं बतात हूँ आप मन ला। ये अपन राजनांदगांव जालबांधा रोड हे, देवकर से सीधा लगे हुए सुपर हाईवे रोड हे, एक नंबर, देख सकत हो। अउ हमर गांव ते 1-1 किलोमीटर हे। इती बर खेत खार हे, बाड़ी वगैरह। इती ले ट्रैक्टर आत रहिस किथे, अउ इती ले बाइक आवत रहिस किथे। तो ट्रैक्टर वाला ह बाइक वाला ल टक्कर मारिस हे, बाइक वाला तीनों एमेर फेंका गे किथे। अउ एखर गाड़ी एमपी से इती ले आत रहिस भाई, राजनांदगांव डहर ले कहि सकथन। एला अगर नहीं बचातिस ना, तो तीनों रम जात रहिस। ओला बचाए के चक्कर में भैया मन के गाड़ी ह पलट गे। ये कितने बजे का बात है ये? कल 3:15। 3:30। ओ हो हो। 4 बजे के बीच में। कल 3:30 से 4 बजे के बीच के बात है, कहा थे। ओहो, देख सकते हो हाल ला। अउ तोस देखाथन आप मन ला, बहुत ही खतरनाक है। अउ ये वाला तोस है भैया, मीठा वाला, एक नंबर है संगवारी हो। ए हमर संगवारी तोस खाय ल धर लिस का जी? ए देख सकत हो, ए तोस खाय ल धर लिस। एकदम मीठा है। हटे, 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 हटे भाई। ठीक, ठीक। हाँ, नहीं, नहीं, टेस्ट नहीं करूँ भैया, रुक अभी। कितना माल है भैया इसमें, कितना टन है? 8 टन। ओ हो हो हो, 8 टन माल हे संगवारी हो। बहुत नुकसान होगे बेचारा मन के। अब माल ला एमे ओमे शिफ्ट करत हे, जैसे भी टाइम लगे, बहुत ज़्यादा टाइम लगे। तोस जबरदस्त है, डायमंड ब्रांड के रहे, डायमंड बेकरी। तो ये संगवारी हो, हमर संगवारी ल पूछथन, कैसे तोस है? एक नंबर। चाय मंगाऊं का? चाय के साथ आनंद आ जाही। हमन ला आनंद आथे, लेकिन बेचारा मन के नुकसान है। हाँ, हाँ, हाँ। एक बात अउ बता देन संगवारी हो, अभी अभी सूचना मिले हे, भैया जेन है ना ड्राइवर हरे, कोनो ला जान माल के नुकसान नहीं होय, कोनो ला कुछ नहीं होय हे, स्वस्थ है, हल्का फुल्का चोट आहे कहा थे। तो ठीक है, चलथन संगवारी हो मेर ले, काबर कि पूरा ब्यौरा त आप मन ला बता देन का होइस, कैसे होइस हे दे। अब लगे भैया मन आराम से पैक वगैरह करही। अउ ये भाई साहब ला नाश्ता करे के जरूरत नहीं है आज। मीठा है ना मस्त, वो हवे ना, वो क्वालिटी अच्छा है ओकर। तो चलथन यहाँ से, मिलबो आप मन ला बाद में।